दीदिया के डोरे हमर जीजा जी बदल गइल। नमस्ते प्रणाम, हम बानी आप सबके छोट भी प्रकाश कुमार ओझा और फिर से हमारा नया वीडियो में आप सबके स्वागत बा। और फिर से नया वीडियो में लेके आ चुकल बानी अंकुश राजा के फाइनली बोल में गाना आ चुकल बा पहला। और तनी एक बारी गाना सुनी। और बात करी गाना के बाद तो गाना अंकुश राजा और शिल्पी राज के आवाज में बा। और एकरा में शिल्पी राज बहुत अच्छा आवाज देले बाड़ी गाना में। और गाना शिल्पी राज के लाइन हेडलाइन उहे लागता, तनी हई वाला लाइन सुनी शिल्पी राज वाला। और बात करी गाना के तो वीडियो क्वालिटी बहुत अच्छा तरीका से दर्शावल गई बा। मेटर बा, जीजा साली के मेटर उठावल बा कि साली के छोड़ के अंकुश राजा चल जाता रहे बोलबम, वही पे मेटर उठावल बा। और बहुत अच्छा गाना लिखल बा, जे भी गाना लिखले बा। और एक म्यूजिक में विक्की बॉक्स, जो अंकुश राजा के बहुत गाना उहे बनावेले विक्की बॉक्स। और ई गाना अंकुश राजा के अपन चैनल अंकुश राजा ऑफिशियल से। और तनी गाना में हई लाइन सुनी जो गाना में अच्छा लगता। हमार ई लाइन सुनी एक बार। काले के साथ तोहके चलब अगला साल हो। और अंकुश राजा जब भी गावेले हमार दिल के गाना टच कर देवेला, काहे सुंदर आवाज भी बहुत हमारा अच्छा लागेला। अंकुश राजा का हम पर्सनली बहुत अच्छा फैन है। काहे जौन गाना आवेला ओकर हम गाना के रिव्यू करेनी कि गाना कैसन बा। और गाना के नंबर के बाद दे दे, गाना के नंबर हम 10 में से 8 देम, काहे से गाना बहुत अच्छा लगा। 2 नंबर कटौती बा कुछ आपन एथी से। और चली बताई कमेंट करी जे भी अंकुश राजा के फैन बा कि रहुआ ई गाना कितना नंबर देम और ई गाना केकरा अच्छा लगा। जे भी फैन बा जल्दी नीचे कमेंट करो और बताई वीडियो कैसा लागल। चली धन्यवाद, मिलत नहीं से नया वीडियो में लेके, तब तक के लिए जय।